छुपे चोरी आइल रहे दोकनिया बेरी बेरी निरखते रहे जवनिया मुहावा पर बनहले उ रहे दुपाटा कोरावा में धइल लाग गइल घाटा 10 के उ देले रहे साहजिनु लेले रहे 10 के उ देले रहे साहजिनु लेले रहे छुपे चोरी आइल रहे दोकनिया बेरी बेरी निरखत रहे जवनिया मुहावा पर बनहले उ रहे दुपाटा कोरावा में धइल लाग गइल घाटा 10 के उ देले रहे साहजिनु लेले रहे 10 के उ देले रहे सहुएनु लेले रहे छुअत रहे उ सुघर कमरिया मुँह में धरावत रहे नमरिया दरद बिजोड़ देलस खाइला दवाई यही वही करते रही गोइनी माई 10 के नु देले रहे सहुए नु लेले रहे 10 के नु देले रहे सहुए नु लेले रहे छुअते रहे उ सुघर कमरिया मुँह में धरावत रहे नमरिया दर्द बिजोड़ देलस खाइला दवाई आही ओही करत रही गोइनी माई 10 के उ देले रहे साहजिनु लेले रहे 10 के उ देले रहे सहुएनु लेले रहे अखिलेश गुप्ता के का हम बताई संजीत राज हो जन अब जाए अंशु विकास हो नहीं मोहले विमल सरंजीत हो माजा उठैले 10 के उ देले रहे साहजिनु लेले रहे 10 के उ देले रहे सहुएनु लेले रहे अखिलेश गुप्ता के का हम बताई संजीत राज हो जाने अब जाई अंशु विकास हो नहीं मोहले विमल सरंजीत